जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के, आप मन के अपन यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। अउ सुना संगवारी हो, अभी आथे ए तरफ, मतलब कि जेती में हर रहिथव, ओ डहान शोभा यात्रा निकले हे। और का चीज के शोभा यात्रा निकले हे पता नहीं मोला, तो जाथव अउ मैं हर देखथव अउ आप मन ला भी दिखाथव मोर वीडियो के माध्यम से, मतलब कि कहाँ के शोभा यात्रा हरे। चलो संगवारी जल्दी जाथन, काबर कि बाजा के आवाज आथे, देख के आथन कि का चीज के शोभा यात्रा हे। तो संगवारी हो, देखव, शोभा यात्रा निकले हे, मतलब कि कलश यात्रा भी हरे, मतलब कि देखव, कलश बोहोय हावे, है ना, कुछ चीज के कलश के स्थापना हरे। तो देखव, यहाँ पे जस्ट घर के पास ही रोड में, मतलब कि जात रहिस हे, है ना, तो सब कोई पीला पीला पहिने हे और कलश ला सिर में रखे हे और जात हे। तो देखव, और मोला भी पता नहीं रहिस हे, लेकिन फिर पता चलिस हे कि यहाँ पे प्रदीप मिश्रा जी हर आवत हे, तो ओकर स्वागत के लिए कलश यात्रा निकले हे और कथा होने वाला हे, तो ओकर स्थापना भी हरे। तो सबसे पहला दिन तो यही होथे ना, कलश ही के ही स्थापना होथे। तो कलश के यात्रा निकले हवे और साथ में प्रदीप मिश्रा जी आथे, ओकरे कारण ही शोभा यात्रा भी हरे। तो ओला पूरा शहर में मतलब कि भ्रमण कराथे। तो देखथन संगवारी हो, हमन ला प्रदीप मिश्रा जी के दर्शन होथे कि नहीं होय। चलो, आप मन यहाँ पे देखो, पोस्टर लगे भी हवे, है ना। और ये हरे मतलब कि बस स्टॉप, तो जहाँ पे नटराज धुमाल आए हवे प्रदीप मिश्रा जी के स्वागत के लिए। तो चलो, आगे ला आप मन हर कंटिन्यू एंजॉय करो कि का का होथे और प्रदीप मिश्रा ला देखे बर मिलथे कि नहीं मिले। तो संगवारी हो, देखो, यहाँ पे आथे प्रदीप मिश्रा जी हर, जो कि कार में हावे, मतलब कि बाहर नहीं है। और बहुत ज़्यादा ही धूप है ना, यही वाला कार हरे जो जात हे ते वाला, तो दर्शन तो नहीं हो पाइस प्रदीप मिश्रा जी के। देखो, कार के अंदर ही में हावे ता, तो महू ल नहीं हो पाइस और महू आप मन ला नहीं करा पाए। और आप मन जहाँ कथा होने वाला है, वहाँ कौन कौन आवत हो देखे बर, सुने बर, तेला कमेंट में जरूर बताना। और गर्मी ला तो देखते ही हो, तो अंदर ही में है कार के अंदर, तो ओहर बाहर नहीं निकलिस, तो नहीं हो पाइस। तो आप मन ला मोर वीडियो के माध्यम से इतना ही जो शोभा यात्रा है, वही ला मैं दर्शन करा पाए हूँ और दिखा पाए हूँ। तो चलो, आगे ला आप मन के लिए थोड़ा स्पीड कर देता हूँ, है ना, जो भी वीडियो है तेन ला, और एंजॉय करो थोड़ा म्यूजिक के साथ। तो संगवारी हो, देखव, यही वाला कार में प्रदीप मिश्रा जी बैठे हे, जो कि अंदर में हवे, अउ देखे बर भी नहीं मिलिस, कार के अंदर में हे। त देखव, हल्का से दिखत हेवे, अब आप मन ला पता नहीं दिखत होही कि नहीं। तो चलो, आगे ला एंजॉय करो। नटराज धुमाल पार्टी, गंजपारा, दुर्ग। आप सभी का तो संगवारी हो, प्रदीप मिश्रा जी चले गए और यहाँ पे धुमाल जो आए रहिस हे, ओहर कलश यात्रा के साथ में शहर में ओला घुमात हवे। तो चलो, आप मन कंटिन्यू बने रहो और थोड़ा स्पीड में कर देहूँ संगवारी हो, ज़्यादा आप मन ला संगवारी हो, देखेव ना, मोर वीडियो के माध्यम से आप मन ला शोभा यात्रा के आनंद कराए हावो और आ गेव मैं हर। और टाइम देखव, मतलब कि 2 घंटा हो गिस होही संगवारी हो शोभा यात्रा घुमात घुमात, लेकिन मैं हर ज़्यादा देर तक नहीं रहे हूँ, धूप भी इतना रहिस हावे और आ गे हूँ, काम वाम करे हूँ, ओकर बाद आप मन कन आत हवो बताए बर। तो संगवारी हो, ये शोभा यात्रा रहिस हे, प्रदीप मिश्रा जी आए हेवे, मतलब कि ओखर कथा होने वाला है ना, राजिम रोड है ना, कुरुद और राजिम के रोड के बीच में है, तो वहाँ होने वाला है, तो ओकरे लिए हरे, तो ओकरे स्वागत के लिए मतलब कि ये शोभा यात्रा निकले रहिस हावे, कलश यात्रा। और ना संगवारी हो, एकदम देखूं करके गेव मैं हर, लेकिन महू नहीं देख पाए, कार के अंदर रहिस हावे, धूप के कारण नहीं निकलिस ओहर। तो अब आप मन ला भी दिखाते हो, तो ना महू देख सके हो, ना आप मन ला भी नहीं दिखा सके हो। तो संगवारी हो, चलो, शोभा यात्रा वाला और धुमाल उमाल के कारण ना वीडियो ज़्यादा लंबा हो जाही, तो एला ज़्यादा लंबा नहीं खींचो मैं हर, और एला यहीं पे एंड कर देता हूँ। आप मन ला तो बता डरे हूँ, है ना, और आप मन कौन कौन आने वाला हो प्रदीप मिश्रा के कथा सुने के लिए, तो बताना कमेंट करके। और वीडियो में अतिक दूर तक आए हो तो बढ़िया लाइक कर देना भर भर के, और अच्छा अच्छा वाला से कमेंट दे देना, और वीडियो अच्छा लगिस होही तो शेयर घलक कर देना। तो चलो संगवारी हो, ये वीडियो ला एंड करथन, लंबा हो।